एक और वीडियो में आप सब लोगों का स्वागत है। घर का सारा काम कर लिया था मैंने कंप्लीट, बस रही थी खाणा खाण की तैयारी। हीटर पे मैंने रख दिया है तवा, इस पे रख दी थी रोटी गर्म होण खातर। मैं थोड़ा इस पे फिर मक्खन लगा लेंगे और फिर खावांगे, फिर आओगा खाण में स्वाद। साथ में मैंने छोंक लिए थे मैंने थोड़े प्याज, प्याज के साथ खा लेंगे रोटी। और रोटी भी होगी एक गरम। इस पे लगा देंगे थोड़ा सा टिंडी घी। घी भाई लग गया है, कदी नू टेस्टी बन जाएगी कुछ सी। कर लिया था खाणा तैयार, इधर का सब्जी अल्लाह अपना खा लिया। एक नंबर की बन रही सब्जी भी कची। आगी गला तो भी बढ़िया लग रही थी। सारा काम और थोड़ा बच रहा था, सारा काम खत्म करे पाछे मैं भी नहा ली थी, नहा धो के हम भी तैयार हो लिए थे। इब अपना ये लत्ते धोए थे, मैं इनकी तह कर दूँ इब, क्योंकि पापा भी बस ये आण हो रहे हैं। वे जा रहे भाई ने दवाई दवाण थी, क्योंकि खांसी हुई थी बहुत ज़्यादा आदि का। और लवन्या जा रही स्कूल में, लवन्या अभी आई नहीं है। देखो डॉक्टर ने के बताओ के नहीं, मैं इतना टाइम बच रहा है, इतना मैं इनकी बच्चे के कपड़े की तह कर दूँ जल्दी जल्दी तह। वे आए पाछा तो फिर टाइम लगा, उसकी दवाई देणी, बहुत काम हो जाएगा फिर गला। फिर थोड़ी देर भैंसा का भी करकाणा है, क्योंकि ताज़ा भैंस ब्यारी है, उसमें टाइम लाग जा है, कितना नवाणे की तो उसके आगे कुछ करणा, डांगर के लकड़े काम हो जा है। अच्छा, उनके अलावा छोटे मोटे और भी हो जा है। सारे कपड़े तार लिए मैंने जल्दी जल्दी, इतना बात करते बात करते। एक या गरम पट्टी धोई थी, या बार बार मावा हाथ में, मैं इसने भी टांगा दी। इब आगी थी मैं घेर में, आई तो सारी भैंस बैठी थी ये। आयो म्हारा जो ई छोटा सा मेहमान ईब आया था, यो आराम तै आड़े बैठा था, आड़े सही धूप आ रही थी, पर ईब धूप गई, ईब छां आ रही आड़े। आराम तो आराम फरमा रहा है यो गंदा। इसका नाम हमने रख्या है, इसका नाम म्हारे बेटे ने रख्या, हमने नहीं रख्या, मुन्ना जाट्याण। नू बोला, "मम्मी, मैं इसका नाम नहीं, मुन्ना जाट्याण रखूंगा।" मैं, "बेटा, मुन्ना जाट्याण रख ले।" इसका मुन्ना जाट्याण नाम रख्या है, है ना रे? है ना मुन्ना जाट्याण? अब आज भैंस नुहा दी थी हमने, उस पर गेर राखे पर्दे, पर्दे ही पर्दे ठाऊंगी मैं। कति पर्दे गेर राखे थे मैं, कदे ठंड ना लाग जा उसका। या बैठी है, पहले पर्दे ठा दूं, फिर दिखेगा। अंधेरा हो रहा बहुत ज्यादा, ही थोड़े पर्दे ठा दूं। उठ भी गई या, आ सारी धस गई उल्टी है। फिर एकली बंध रही थी, सूखा साग गेर रखा था, आ कड़ी अड़ा रखी थी, कड़ी कर दी साइड में, आ इसमें थोड़े कोले सलका रखे थे इसमें, पर यो भी साइड में करे पाई, उत्ता इतनी है, पर या थोड़ी। अरे, इस खातर मक्की ले रखी थी। आज तो लाखन माजरा जा रहे, आते आते ले आओगे मक्की और यही दोपहर मिला दूंगी इसके आगे। सही है रहा कती। एक कट्टा और ले आओगे। तड़का परसों तो ही वो चल जाएगा, तड़के ती परसों ती तो चल जाएगा, परसों फिर ले आओगे जाके, दो दिन तो चल जा है। आई भी लाग रही थी कट, क्योंकि एकली बंध रही है ना, इसने अपने काटड़ुए का कोई रुआ नहीं है ना, या लाती उस तो हम बोतल तै प्याया करा, या नहीं लाया करें। इसने पहले आड़े काटड़ू भी नहीं लाया करते, पहले तो हम सोचा थे चल घणे दिन की हो रही है ना लानती, हटा दिया, पर ये भी नहीं लाया इसने, ये भी हाथ ते कोली ते पाव से है। वो सूधी भैंस है, कुछ गेर दे, वो खा ले है। नू तो शरीफ भैंस है, ये भी काट करता भी है। नू सोचा मैंने खोल के बाहर बांधेगी, आज नहीं बांधी इतना, आज तो भीतर रही रहे, ठीक है, है ना? या हमारे आज इस बार हम इसने बेचण की सोच रहे थे, पर म्हारा बेटा आदि न्यू बोला, ना मम्मी, इसने ना बेचो, इस बार इसने राख लो। मुन्नी देगी, न्यू बोला मुन्नी देगी, पर इसने मुन्नी नहीं दिया, मुन्ना दिया। हाँ, उसका नाम तो रह दिया मेरे बेटे ने। इब उन भैंसां आगे, इसके आगे मिला दूँ थोड़ा हरा, और उन्हें फिर भीतर बांध दूँ सारी की सारी ने, फिर या भी थोड़ी सी शांत हो जाएगी। एकली एकली बंध रही है ना, ज्यादा थोड़ी सी और बात कर रही है। स्कूल में घाल ली थी, लावण्या बिंदी ला रही है। अपना पर्स दिखा दे बेटा मुझको अपना, अपनी कॉपी दिखावे है। के पढ़ के आए आप आज? मैं? हाँ, आज इसका पेपर था। किसा पेपर होया आपका? अच्छा। अच्छा, बिल्कुल अच्छा। के लिख के आए आप पेपर में? किस चीज का पेपर था आपका? अनार का। हाँ। कैसे कबूतर का ही था। कैसे कबूतर का ही था? सारे लिख आए आप? और वो दो अक्षर के भी आ रहे थे, वे भी लिख आए? मम्मी और भी आ ली थी, मम्मी और आदि डॉक्टर के जाए थे, आते वक्त ले आए भूगड़े। इब सर्दी आ गई ना, तो भूगड़े घालांगे। साथ में लाए थे अमरूद, बहुत मीठे अमरूद है कति, बहुत ज़्यादा। अब बच्चा के लाए थे चीकू और सेब। आदि ने भी भाप ले ली, वो बाहर खेलने लग रहा है। आदि कित है? सो गया। सो गया? आदि म्हारा सो गया भाई, क्योंकि उसका ठंड लाग रही है, उसकी छाती जाम हो रही है, है ना? और या भी सोई नहीं है, या खेल रहा है। अरे या खेल लेगी भीतर मम्मी के साथ, है ना? पक्का?